आज आम पढ़ा कहबी कथाटी एक सुंदर विषय ये आमर कुंतला कुमारी सावता को लेखिछंती। आमर सप्तम श्रेणी साहित्य बहिर पद्य विभाग रे याकू स्थानित दिया जाइछि। ताहले एक सुंदर विषय को आम पढ़ा आज। ता पूर्व पढ़ा आम कवि विषय रे एला कुंतला कुमारी सावत। उत्कल साहित्य रे उत्कल भारती कहले कुंतला कुमारी को ही समस्ते बुझती। जमी राधानाथ राय को आम कविवर कहवा सेमिति कुंतला कुमारी सावत को आम उत्कल भारती बोली कही था। बुझीला सी बहुत गुड़िए रचना करा ग्रंथ नतुंडी काली बोहू परसमणि तांकर सब उपन्यास अच्छी। बुझीला ताले कहबी कथाटी कविताटी रे माँ निज पुओ को ओडिया जातिर गौरव विषय चेताई देइछंती एवं भविष्य जड़े सुजोग संतान होगाकू उद्बोधन देइछंती। यह विषय आमको प्रेरणा दब एक भल मनीष होगाकू आम देशपाई काम करने एवं चिरकाल आम देशपाई निज ना को सबुदिन रखा। ताले पढ़ा आज बाप तोते कहबी कथाटी शुणिबु तु देई मन काहा कुमर तू काहा कुलमणि जानिचु कि गंठी धन। ये माँ ता पुओ को बुझाऊँगी माँ ताको पुओ को बाप बोली कहूँ आज बाप तोते गोटे कथा कहबी तू मन दे शुणे। तू काहा कुमर माने पुओ काहा कुमर तू कुलमणि अथा ता पुओ को से कहूँ तू काहा पुओ तू जानिचु कि। ताले पढ़िबा निरिमल तू ही सरग तराटी सरगर झरा फूल हस भास तोर कौतुक बाबू कि मधुर कि डाउल। ताहले एठी माता पु को कौन कहूँ तो मन पूरा निरिमल है पूरा तू तोर हस आ तो भाषा पूरा कौतुक आ मधुर तो हस आ भाषा शुणिले मत पूरा कौन मन आनंद रे मोर परिपूर्ण हो जाउची। आखि दोटी तोर आनंद उज्जवल चंचलता प्रति अंगे लवणी पितुला स्नेह सुधा बोला खेलु खेल नाना रंगे। तापर आउ माता पुओ को कहूँ आखि दुईटा तोर पूरा आनंद आ उज्जवल तोर प्रति अंगरे जमी चंचलता अच्छी तू सबू कम पूरा आग्रह प्रकाश करुचु तुमर लवणी पितुला तुमर स्नेह सुधा बोला है। ताले आउ कौन माता पुओ बुझाऊँची धूली माटी घेनी कि सुंदर तू ही गढ़ी बसु केते जाति पशु पक्षी जीव देवता देउल संगी संगे हर्षे माती है। आहरी कौन कहले कवि एठी लिखिछन ता माता पुओ को कौन बुझाऊँची धूली माटी घेनी कि सुंदर तू ही गढ़ी बसु केते जाति पशु पक्षी जीव देवता देउल संगी संगे हर्षे माती माने कौन एठी कवि कहले तू केते सुंदर है पूरा धूली माटी सहित खेलिकी पूरा है केते तोर मन केते पवित्र है। ताले एठी कवि ताले कहीं सब बुझाउछंती एवं कहउछंती पशु पक्षी जीव देवता देउल संगी संगे हर्षे माती है पशु पक्षी सहित सब हसिकी कथबार्ता करवा हसिकी सहित खेलिबा मंदिर जीवा ए सब तोर भल काम है कहीं एठी ता माँ ता पुओ को बुझाऊँची। आगू पढ़िया आम जानिबा केबे किरे बाप शुणिचु तू काने बाप गोसी बाप कथा केते से महत करम साधिले भाड़िले हजिब चेता। पुअरे तू केबे शुणिचु तो बापा तो जेजेबापा तांको कथा तू केतेबेले शुणिचु तांकर महत काम विषय केबे शुणिचु जदि तू शुणिबु तांको कथा तो चेता हजिजिब से माने देश पाई केते काम करिसंती। बाप दादी तोर थिले अति बड़ रखी जाइछंती नाम मंदिर तोलाई पोखरी खोलाई गढ़ी नाना तीर्थ धाम। आहरी कौन बुझाउछंती बापा दादी तोर केते बड़ थिले देश पाई राज्य पाई निज गाँ पाई कौन केते ना रखी जाइछंती बहुत मंदिर तोलाइछंती बहुत पोखरी खोलाइछंती एवं तीर्थ धाम मध्य तैयारी करिछंती। कोणार्क मथारे जगन्नाथपुरे उड़े तो तांकरी छती लक्षे देउल रे संज आलती रे जले तो तांकर बती। केते सुंदर कथा
ବର୍ତ୍ତମାନ ଏମିତିଆ କବି କୁଆଡ଼େ ହଜି ଯାଇଛନ୍ତି। ଆଉ ସେଇ କବିଙ୍କ ମୁଖରୁ ସେମିତିଆ ଶବ୍ଦ ବାହାରୁ ନାହିଁ। ପୁରୁଣା ଯେମିତି କୁନ୍ତଳା କୁମାରୀ ସାବତ, ରାଧାକାନ୍ତ ରାୟ, କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ, ତାଙ୍କର ମୁଖରୁ ଯେଉଁ ଶବ୍ଦ ବାହାରୁଥିଲେ, ତାଙ୍କ ଶବ୍ଦ ଶୁଣିକି ଏଇ ବିଷୟକୁ ଆମେ ସାରା ଜୀବନ ପଢ଼ିବା ପିଲାମାନେ ସାରା ଜୀବନ ମନେ ରଖିଥିବା। ଏବଂ ଏଇ କବି ଆମ ପାଖରେ ଚିର ଅମର। ତାଙ୍କର କବି ସିଏ ଆଜି ନଥାଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ଏଇ କବିତା ମାଧ୍ୟମରେ ସିଏ ଆମ ପାଖରେ ଚିର ଋଣୀ ହୋଇକି ଚିର ଅମର ହୋଇକି ରହିଗଲେ। କୋଣାର୍କ ମଥାରେ ଜଗନ୍ନାଥପୁରେ ଉଡ଼େ ତ ତାଙ୍କରି ଛତି। ମାନେ କୋଣାର୍କର ଯେଉଁ ମନ୍ଦିର ତିଆରି ହେଇଛି, ଜଗନ୍ନାଥ ପୁରୀ ମନ୍ଦିର ତିଆରି ହେଇଛି, ସେସବୁ କିଏ ତିଆରି କରିଛି? ତୋ ବାପା ଦାଦା। ଏବଂ ଲକ୍ଷେ ଦେଉଳର ସଞ୍ଜେ ଆଳତୀରେ, ମାନେ ଲକ୍ଷେ ଲକ୍ଷେ କ'ଣ ଦେଉଳ ମନ୍ଦିରର ତାଙ୍କର ଯେଉଁ ସଞ୍ଜ ଆଳତୀ ଜଳେ ତ ତାଙ୍କରି ବତି ହିଁ ଜଳୁଛି। କାରଣ ସେଇ ମନ୍ଦିରକୁ କିଏ ତିଆରି କରିଥିଲେ? ତୋ ବାପା ଦାଦା କେତେ ନାଁ ରଖିଛନ୍ତି ଦେଶ ଓ ରାଜ୍ୟ ପାଇଁ। ନଦୀ ବନ୍ଧ ସବୁ ତାଙ୍କରି କିରତି, ଥିଲେ ବଡ଼ କାରିଗର। ପଥର ଉପରେ ଆଙ୍କିଛନ୍ତି ଛବି ଅପରୂପ ମନୋହର। ସେ କହିଲେ ନଦୀ ବନ୍ଧ ଏସବୁ ଯାହା ଦେଖୁଛୁ ସବୁ ତୋ ବାପା ଦାଦା ମାନେ ସବୁ ତିଆରି କରିକି ଯାଇଛନ୍ତି। ସେ ବଡ଼ କାରିଗର ଥିଲେ। ପଥର ଉପରେ ମଧ୍ୟ ଏମିତି ଛବି ଆଙ୍କିଛନ୍ତି ଯାହା କ'ଣ ତାକୁ ଦେଖିଲେ ମନମୋହିତ ହେଇଯାଉଛି ଆମର। ଥିଲେ ବଡ଼ ବୀର ଲକ୍ଷେ ରାଜାଙ୍କର, ମଉଡ଼ମଣିର ଜାତି। ପୁରୁଷ ଉତ୍ତମ ବୀର ଖାରବେଳ, ଅନଙ୍ଗ ଭୀମ ଯଜାତି। ପିଲାମାନେ ସେ କୁହନ୍ତି ବଡ଼ ବୀର ଥିଲେ, ଲକ୍ଷେ ରାଜାଙ୍କର ସେ ମଉଡ଼ମଣିର ଜାତି ଥିଲେ। ପୁରୁଷୋତ୍ତମ ରାଜା ବୀର ଖାରବେଳ ଅନଙ୍ଗ ଭୀମଙ୍କ ସମୟରେ ତୋ ବାପା ଦାଦା ସେତେବେଳେ ସେଇ କାମ କରିକି ଯାଇଛନ୍ତି। ଆଉ କ'ଣ ତା ମା ପୁଅକୁ ବୁଝଉଛି? ମହାରାଜା ମହାରଥୀ ଥିଲେ ତୋର ବାପା ଜେଜେ। କିଏ ସରି ହେବ ଗୁଣ ଜ୍ଞାନେ ତାଙ୍କୁ, କିଏ ସରି ହେବ ତେଜେ। ହେଲା, ମହାରାଜା ମହାରଥୀ ତୋ ବାପା ଜେଜେ। ହେଲା, ସେଇ ତୋ ବାପା ଜେଜେ ଥିଲେ ଏବଂ ତାଙ୍କ ଭଳିଆ କେହି ସରି ହେବ ନାହିଁ ଏଠି। ଓଡ଼ିଆ ବୋଲି ତୁ ମନେ ଗର୍ବ ବହି, ଚାଲରେ ଟେକି ତୋ ମଥା। ନୀତି ମନେ ମନେ ଗୁଣି ହେଉଥା, ପୂର୍ବପୁରୁଷଙ୍କ କଥା। ଆହୁରି କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ତୁ ଓଡ଼ିଆ ବୋଲି ମନରେ ଗର୍ବ କର, ତୋ ମଥାକୁ ଉପରେ ଟେକିକି ଚାଲ। ହେଲା, ଏବଂ ତାଙ୍କ ପୂର୍ବପୁରୁଷଙ୍କ ଗାଥା ସବୁବେଳେ କହୁଥା, କାରଣ ସେମାନେ ଆମ ପାଇଁ ଏତିକି କାମ କରିଛନ୍ତି। ଭଞ୍ଜ ଜଗନ୍ନାଥ ସାମନ୍ତ ସିଂହାର, ସାରଳାଦି କବି କୁଳ। ତୋ ପୂର୍ବପୁରୁଷ ତାଙ୍କ ସନ୍ତାନ, ତୁ ଏକଥା ମନୁ ନ ଭୁଲ। ତୁ କା ପୁଅ? ତୁ ସେଇ ଭଞ୍ଜ, ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ, ହେଲା, ଜଗନ୍ନାଥ ଦାସ, ସାମନ୍ତ ସିଂହାର, ଆଦିକବି ସାରଳା ଦାସ ଏମାନଙ୍କ ପୁଅ ତୁ। ହେଲା, ଖାରବେଳ, ପୁରୁଷୋତ୍ତମ ଏମାନଙ୍କ ପୁଅ ତୁ ତାଙ୍କ କଥା ନ ଭୁଲିକି ତୋ ନାଁ କେବେ ତଳେ ପକେଇବୁନି। ତୁ ସବୁବେଳେ ତାଙ୍କ ନାଁକୁ ସବୁବେଳେ ଉପରେ ରଖିଥିବୁ ଏବଂ ତୋ ଦେଶ ପାଇଁ, ତୋ ରାଜ୍ୟ ପାଇଁ, ତୋ ଜିଲ୍ଲା ପାଇଁ, ତୋ ଗାଁ ପାଇଁ କିଛି ନା କିଛି କରିକି ଯିବୁ। ଯେମିତି ତୋର ପିଲାଛୁଆ ତୋତେ ମନେ ରଖିବେ, ମୋ ବାପା ଦାଦା ଏଇସବୁ କାମ କରିଛନ୍ତି ମୋ ଦେଶ ପାଇଁ।